আগ অগস্টরে কৃপা কাটু ছদিন বৃথা মোর যৌবন এ তবে নামকে পুরুষ গো নাহি রস বিষ নপুংসক কৃপা এলনি নির্দানা মাঝিকে মনুষ্য কহ তোমার দাদা পানির ভিতরে ফেপল কুশিয়ার ভিতরে অঘি মাটির ভিতরে রেঙ্ঠা ধানের ভিতরে পোল তাসর ভিতরে জোকর মানের ভিতরে তো রঙ্গিয়া আম নেই কি লিম নেই এটা রঙ্গলে করো না কে ভালো হ্যাঁ এই বাম্ফা মাথা নাই দেখবার ভাল মাছা তুলে কাই করব হ্যাঁ তোমার মাছাকে দেখো কি আমার খুশা কি আচ্ছা তুমি তোমার দাদা কাহার অভিশাপে নপুংসক হেলে সেমান তো গৌড় পিলা कहले গৌড় মানে কেতে প্রকার আছেন জপতরে কহ এ দাদা কেতে প্রকার গৌড় আছেন সে কথাটি কহত কেতে প্রকার গৌড় আছে বচ নকর মগধা মগধা ছকর গৌড় কে নকর মগধা আচ্ছা हां বলে ছকর গৌড় গৌড় নকর মগধা তুমি কেন গৌড় আমার নাম গৌড় আছে চো এ हां হে বাড়ি গুড়ে কাঁজে ধরিছ আমার তো বুড়া লোক জঙ্গলে পাহাড়ে বুলবার লোক গাদা আমর তরবার লোক রাত বিকাল বলি বাড়ি করে ধর দিছো এ মহারাজ বিকাল বলি বাড়ি করে ধরিছ হ্যাঁ যে কলা ধলা রং কাইছে মারিছ আচ্ছা কেন দেবী দেবতা সেবিছ ভাই হো কেতে ছান্দে খেলিছ কাইতি কাটি করে আনিছিল ভাই হো কেতে লম্বা তুমি রাখিছিল আচ্ছা আচ্ছা সব বুঝে কর বলে কথা কথা সব খবর পড়বা কবার পড়বা আরে চন্দ্রসেনা বলে শুনো শুনো আগো সহি সহি এ আরে কেন্দু বাড়ি বুরখা কথা দেউছে বুঝাই বুঝাই আরে রণ কদম বৃক্ষ থিলাটি তহি আরে তহি কেন্দু বাড়ি থিলা রে সহি আরে নীতি গোপী মানে সেবা করନ୍ତି আরে গোপাল গণে দেখো কাটি আনিলে শ্রী সমালাই দেবতা সেবিলে আচ্ছা আচ্ছা বতিসা চাঁদে খেলিলে সে গোপালে দুবার ধনা দেবে वृक्ष थिलाटे तही केंदुबाड़ी थिला रे सही नीति गोपी माने सेवा करंती गोपाले गडे काटी आनिले काहेते काटी थिले बोलछो शंख मलमल पत्थर में बाड़ काटिथिनो और गोपाल ग्राउंड धरिथिनो शंख मलमल पत्थर रे अच्छा केते लंबा करी केते लंबा थिला बोलछो आंगुल 90 आंगुल थिला हो 90 आंगुल केतेटा गंठी पड़ी थिला केतेटा गंठी लागि थिला 9टा गंठी लागि थिला हे कला धला रंग मारी छका कला के कृष्ण धला के राधा सत्य गो बाड़ी राधा कृष्ण अछन ए मा चुटको चोटा सी छता दरा विदेशी गप होए सभा मध्य ए तोर मुड़ार पागड़ी के देला तोरा ई मोर मुड़ार पागड़ी के देला तोरा चुटको चोटा सी छता दरा विदेशी मत होए सब मध्य होए सब नीला गौड़ माने पगड़ीटे बांधी कर सदा सर्वदा से माने जंगल के जैसन गाय चरे तुमको हम तो खरा तो पूरा बुलबार लोग गया था उन तरह लोग खरा बाजी वाले पागड़ी बांधी तो तमर गौड़ मानकर पागड़ी के किए तैयारी करी थी हां सर्वप्रथम किए पिंदितिले अच्छा आ तुमे कहे जे पिंदी छ से कथा टिके मते बुझे बोले ई कथा में खबर पड़वा अरे चंद्रसेना बोले सुनो आगो सही मो पागो जन्म चरित्र देउ बुझाई अरे अश्विनी कुमार मते देइथिले जरी अरे बृहस्पति पाग को करिथिले तियारी
सत्य जुग नृसिंह बांधिले द्वापारे बांधिनु गोपाले सत्य जुग नृसिंह बांधिले द्वापारे बांधिनु गोपाले कथा कहूच सुनु ताल कहूच सुनु ताल कथा कहूच सुनु ताल कहूच सुनु ताल माया जंजाले नहीं घूर मोता घर के गले है मा सबू कथा माया जंजाले नहीं घूर मोता घर के गले है मा सबू कथा अश्विनी कुमार देइथिले जरी बृहस्पति पाग को करिथिले तयारी बोले सर्वप्रथमे बृहस्पति पागटा के तयारी करथिले सत्य जुगरे नृसिंह बांधिले द्वापरे बांधिले गोपाल मिला माने तुमको एमा चंद्र सेना बचन राधिका चली गले